सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। हिकिड़ी कहाणी आहे ॾाढी मज़ेदार हक़ीक़त आहे। हिकिड़ो शख़्स ज़िंदगी में मायूस थियो, नुक़सान में, इज़त में सभु कुझु वियो, नुक़सान पियो, घर में तंगी, परेशानी, कुझु हुजे न, ॾाढा ॾुख हुयसि। पोइ तंग थी करे ख़ुदकुशी लाइ निकितो, हाणे बसि मूंखे मरणो आहे, त ख़ुदकुशी लाइ वञे पियो। हाणे जीअं हू ख़ुदकुशी लाइ वञे पियो, ॿाहिरि निकितो, भई कंहिं नदी में टपो खावां या पहाड़ ते वञा, त विच में पोइ शहर में हिकिड़ो बाग़ पवंदो, पंहिंजे शहर में वञे पियो, हिकिड़े शहर में जो क्रॉस थियो, ऐं चयो मरण त उअं ई वेंदो पियो, हे बाग़ आहे, अंदरि बाग़ मंझो थोरो बाग़ खे ॾिसंदो, पोइ मरण थो वेंदो पियो, वञा मरण थो मायूसी में, हे बाग़ में वियो। ऐं बाग़ में मज़ो न पियो, जेको वेंदो ई मरण, हालाए छा हूंदो, हाणे बाग़ में कहिड़ो चङो लॻंदुसि, उते ई मायूसी परेशानी, ईअं परेशानी में ईअं वेठो हुजो, ऐं वरी मरण लाइ उथे पियो। हिकिड़ो शख़्स आयो, अची करे हथु रखियसि कुल्हे ते, चयो छा ॻाल्हि आहे, तूं मायूस लॻे थो, परेशान लॻो पियो, छा थी? चयो बसि यार ॾाढो तंग थी वियो आहियां, ज़िंदगी में ॾाढा ॾुख आहिनि, ज़िंदगी सफ़ा जीअण जंजाल थी वियो आहे, इन करे बसि हाणे मरण वञा पियो ख़ुदकुशी लाइ। चयो छो? चयो बसि घर में बि परेशानी आहे, कुझु कोन, नुक़सान एतिरा पिया आहिनि, सभु कुझु तबाह थी विया, इन करे जेके दोस्त हुया कंहिंखां कुझु वरितो हुउमि, अॻे ख़ुशी सां मिलंदा, हाणे पहिरियों घुरण वारा उहे पहुता नी, हिकु हिकु जॻह ते बदनाम कयो अथनि, इन करे पंहिंजनि परायनि सभिनी जीअण जंजाल करे छॾियो, इन करे मरण वेंदो पियो, बसि हाणे उथी करे मरां पियो। चयोसि चड़ घणो नुक़सानु पियो थी। हुनखे सॼो नुक़सानु ॿुधायो। चयो ॿुध, मां रिचर्ड थॉम्स आहियां। हाणे रिचर्ड थॉम्स जेको हुयो उन शहर जो तमामु वॾो अमीर ऐं पहुच वारो माण्हू हो। उन सां मिलण बि वॾी ॻाल्हि हूंदी। हिन जीअं रिचर्ड थॉम्स जो नालो ॿुधो, हे उथी बीठो, चयो बसि तोखे मालिक मां सां मिलायो आहे, नुक़सानु घणो थी? हुन ॿुधायो मूंखे एतिरो घणो नुक़सानु पियो आहे। चयो हाणे यादि रख, जेको तुंहिंजो नुक़सानु आहे उनजो 4 गुना वधीक मां तोखे चेक ॾियां थो, तूं मर न। उन वक़्तु उन चेक कढियो, चेक बंदि करे लिफाफे में विझी हिनखे ॾेई छॾियईं। चयो हाणे ॿुध, पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजांइ, इहो चेक तूं कैश तॾहिं कराइजांइ, हाणे तूं वञी करे कोई कमु कर, नंढो कोई कमु कर, जेकॾहिं तूं कामयाबु थिए, आहिस्ते आहिस्ते वधे, त पोइ तूं पंहिंजे धंधे खे, कारोबार खे वधाए, हिमत सां अॻिते वध, तूं वधे। पर तोखे का अहिड़ी मजबूरी अची वञे, मुसीबत, तोखे एॾो ॾुख अची वञे, त पोइ इहो चेक कैश कराए तूं पंहिंजो कर्ज़ लाहे छॾिजांइ, पोइ तोखे मोकल आहे। पर एॾी घणी मजबूरी न अचे त पोइ पाण मुंहुं ॾेई वञिजांइ, तूं हिकिड़ो कमु कर, इहो मां तोखे चवां थो। ऐं हिन बि चेक वठी करे जेब में विधो। चयो हाणे कर्ज़ को 4 गुना वधीक मूंखे चेक आहे। ऐं आयो, अची करे थैलो लॻायईं, ऐं जो थैलो हली पियो, हुन ॾींहुं कैबिन खोलियईं, कैबिन हली पई। हाणे अमीर त अॻु में हुयो ई सही, जीअं हलणु शुरू थियो, हेॾो वधणु शुरू थियो, थोरे वक़्त में दुकान खोलियईं, ऐं ॾिसंदे ॾिसंदे साल ॿी में तमामु वॾो वापारी थी वियो उतां जो, जीअं अॻु में हुयो उनखां कई गुना वधी वियो। हुन चेक खे ॾिसी, हाणे शाबाश, हाणे मूंखे चेक ॾिनो अथई, पर हाणे मूंखे एॾी ज़रूरत न, मां चेक बदिलायां छो? तव्हांजो ॾिसंदे ॾिसंदे तमामु वॾो अमीर बणिजी वियो। पोइ हिकिड़े ॾींहुं हिनखे ख़्यालु आयो, जंहिं मूंसां एॾी वॾी मुसीबत में महिरबानी कई, मूंखे चेक ॾिनई, मूंखे हिमत ॾिनई, उन मूंखे चयो तॾहिं मुंहिंजो कारोबार हलियो, मां त मरण वञा पियो, सो वञी करे उनखे चेक बि वापसि करे अचां, मूंखे एॾो भाॻ लॻो आहे, ऐं उनजा thanks बि करे अचां, महिरबानी बि चई अचां। सो हे न ٿوري سوکڙي به ورتي ان جي لاء ڪجهه کڻي ڪري. تو جنهن مهل رچرڊ هن سان مليو، پوء هن چيو سائين هاڻي مان کي ڪوئي پنهنجو ڪارڊ ڏي يا ڪجهه به توسان مان کي ڪڏهن ملڻو هجي ته مان ڪيئن ملان؟ تنهنجي بنگلي تي اچڻ يا ڪيئن وڃڻ، ايترا گارڊ، ايترا ماڻهو کڙا هوندا آهن، مان کي ڇڏيندا به ڪونه. ڪڏهن اچان ته توڏي اچان ڪيئن؟ توسان ملان ڪيئن؟ مان چيس يار مون سان ملڻ ڏاڍو ڏکيو آهي، هروڀرو مان توکي چوان، ڀئي توکي چوان منهنجا ماڻهو توکي ڇڏيندا مانجي ويجهو يا ڪجهه ڪندا، ڪڏهن ڪوئي ڪڏهن ڪوئي، اهو مان نٿو چئي سگهان. پر جي هاڻ تون مان سان هتي مليو آهين نه، اها منهنجي روز جو نيم آهي، مان صبح جو واڪ ڪرڻ ايندو آهيان. هتي. پوء جڏهن توکي ملڻو هجي تون مان سان هتي ملجانء مان توسان ملي ويندم باقي ٻي جڳهه تي مان سان ملي نه سگهندين مان سان ڇاڪاڻ سڀ کڙا هوندا آهن تون ملندين نه مان سان. هي جڏهن ملڻو هجي هتي اچجانء. هن کي اها ڳالهه ياد هئي. ڄڻ اوڏي ته مان کي ڇڏين نه ڇڏين. ايڏو وڏو ماڻهو آهي مان ان سان ڪيئن ڪندم ان ڪري اتي وڃانس. هي آيو جيئن باغ ۾ گهميو ڦريو هن کي ملي نه پيو. هاڻي باغ به وڏو، گهمندي ڦرندي ڳوليس پيو. ايتري ۾ هڪ پريو شخص هڪڙو ڏسڻ ۾ آيو. چيو، اوهو، رچرڊ ٿامس ته سامهون کڙو آ. هاڻي پرين ڪوني تي جيئن اوڏي وڃي پيو، ايتري ۾ چار ڄڻا جيڪي هيا، ان کي وڙتي کڙا، پڪڙيون کڙا، پڪڙي ڪري هلنس پيا. هن چيو، چار ماڻهو رچرڊ ٿامس کي پڪڙي کڙا آهن، اها ڪهڙي چڱائي آ. هڪدم وڃي ڪري ان کي ڇڏيائين، ڀئي ڇو، ڪيئن، ڇا آهي؟ چي تنهنجو ڇا آهي؟ چي رچرڊ ٿامس ايڏو وڏو ماڻهو آهي، توهان کي پڪڙو ٿا. چي ڪنهن چيو ته اهو وڏو ماڻهو آهي؟ چي يار ايترو وڏو ماڻهو آهي، مان سان ايڏي ايڏي مهرباني ڪئي. چي مهرباني ڇا ڪئي اٿئي؟ اڙي اسان جو پاڳل خاني ۾ پاڳل رهندو آهي. روز صبح جو اسان جيڪا پاڳل خاني جي داخلا ڪندا آهيون اهو اسان جو سڄو ڪيش بڪ کڻي ايندو آهي جنهن تي اسان پاڳل خانا روز لکندا آهيون پاڳل ماڻهو جيڪي انٽري ڪندا آهيون هتي اچي ڪري هڪ هڪ چيڪ ڪري ڏئي ڇڏندو آهي ڀئي چيڪ اٿو جيڪو به آهي هن جيئن اهو کوليو لفافو کولي ان کي ڏسي ته واقعي پاڳل خاني جي رسيد تي پئسا لکيا پيا جيڪي هيا. سو حقيقت ۾ اهي هن کي کڻي ويا. هن کي لڳو ته يار واقعي آهي پاڳل، رهندو ئي پاڳل خاني ۾ آ. پڪ چي روز صبح جو پاڳل خانو ڪو ڀئيندو آ اسان جو کڻي ڪري. اسان وري ڳولڻ نڪرندا آهيون ته رسيد بڪ اهو کڻي ايندو آ. جيڪو پاڳل جي انٽري ڪندا آهيون سڀني کي ڏئي ويندو آ. پاڻ رچرڊ ٿامس سڏائيندو آ. ۽ جڏهن هن ان کي ڏٺو، هن چيو يار پاڳل هجي يا ڪجهه هجي. جيڪو به ڪئي پر جيڪا هن منهنجي همت ٻڌائي جيڪو مان کي چيائين حقيقت ۾ مان ته مرڻ پيو وڃان پر هن جيئڻ ته پنهنجي جڳهه تي مون کي جيئڻ کان ئي ڪئي گنا وڌيڪ اوچو بڻائي ڇڏيو شهر جو هڪڙو بهترين انسان بڻائي ڇڏيو ڪجهه ڪري ڇڏيو.